नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व लक़द यस्सरनल क़ुरआन लिज़्ज़िक्रि फ़हल मिन मुद्दक्किर। मुअज़्ज़ज़ सामीन हज़रात, तव्हांजे साम्हूं हर पारे जो मुख़्तसर ख़ुलासो बयान कयो वेंदो अल्लाह रब्बुल आलमीन जी तौफ़ीक़ सां। अल्लाह से फरमाए तो कुरान मजीद इंतहाई आसान आहे। जेकॾहिं को नसीहत हासिल करणु चाहे, आहे को जेको नसीहत हासिल करणु चाहे। अजीज़ साथियो, पहिरियों पारो कुरान मजीद जो, उन मां टे अहम ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं रखंदुसि। सभ खां पहिरीं ॻाल्हि, युमिनून बिल ग़ैब। ईमान जो हिकु हिसो इहो आहे त इंसान ग़ैब ॻाल्हियुनि ते ईमान रखे, यकीन रखे, यानी जेके अखियुनि जे साम्हूं न आहिनि, समात खां परे आहिनि, ॿुधी नथो सघे माण्हू, ॾिसी नथो सघे, उन्हनि जे बारे में सोचे ऐं उन जी हक़ीक़त ताईं सोचण सां पहुची नथो सघे, उहे ग़ैब वारी शयूं आहिनि। मतिलबु क़यामत, जन्नत, जहन्नम, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो दुनिया में अचणु, पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पहिरीं पैगम्बर, जेके ॾिठियूं नथा त उन्हनि ते ईमान आणे, इहो ग़ैब आहे, इहो ईमान जो ज़रूरी हिसो आहे। ॿी शइ हिन पारे में जेका बयानु कई वई, तख़लीक़ आदम, सय्यदना आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जी तख़लीक़। वइज़ क़ाल रब्बुका लिल मलाइकति इन्नी जाइलुन फिल अर्दि ख़लीफ़ा क़ालू अतजअलु फ़ीहा मन युफ़्सिदु फ़ीहा व यस्फ़िकु दिमा व नहनु नुसब्बिहु बिहम्दिका व नुक़द्दिसु लक। अल्लाह रब्बुल आलमीन सय्यदना आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खे जेॾी महिल तख़लीक़ करण जो इरादो कयो, फ़रिश्तनि जे साम्हूं अल्लाह रब्बुल आलमीन इहा ॻाल्हि रखी, उन्हनि इनकार कयो, पर अल्लाह रब्बुल आलमीन हिन बनी नौ इंसान जे लाइ फ़रिश्तनि सां मुकालमो कयो, मुनाज़रो कयो, उन्हनि खे एतमाद ॾियारियो अल्लाह रब्बुल आलमीन त जेका शइ आऊं ठाहियां, इंसान हुजे या का बि तख़लीक़, उहा बेकार न आहे। आख़िर में इहो चवण ते मजबूर थी विया फ़रिश्ता, सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। असांजा परवरदिगार तूं पाक आहीं, असांजो इल्मु उहो ई आहे जेको तो असांखे इल्मु ॾिनो, असांजे मज़ीद को बि इल्मु न आहे। यानी आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जी तख़लीक़, इहो अहम मौज़ू पहिरें पारे में मौजूदु आहे। टी ॻाल्हि, पहिरें पारे में बैतुल्लाह जी तामीर, सय्यदना इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं इस्माइल अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह रब्बुल आलमीन हुकुम ॾिनो बैतुल्लाह जी तामीर जो। बैतुल्लाह कहिड़ी अज़ीम जॻह आहे जंहिंजे बारे में अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो, इन्न अव्वल बैतिन वुदिअ लिन्नासि लल्लज़ी बिबक्कत मुबारका। सभ खां पहिरीं जेको घर अल्लाह जो तामीर कयो वियो दुनिया में, इबादत गाह, सभ खां पहिरीं बैतुल्लाह हुई। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बैतुल्लाह जी आज़मत ॿुधाई। पाण फरमाए, को शख़्स ज़ियारत करण जे लाइ अजर जी उम्मीद सां वञी सघे थो टिनि जॻहियुनि ते, हिकु बैतुल्लाह, ॿियो मस्जिद नबवी ऐं टियों मस्जिद अक़सा, बैतुल मुक़द्दस यानी फ़लस्तीन में मौजूदु आहे। ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, बैतुल्लाह में हिकु नमाज जो अजर 1,00,000 नमाज जे बराबरि आहे। मालूम थियो त वॾो अज़मत वारो मक़ाम बैतुल्लाह। सय्यदना इब्राहीम ऐं इस्माइल अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह रब्बुल आलमीन हुकुम ॾिनो त हिन जी तामीर कयो। उन्हनि ॿिन्ही इन बैतुल्लाह जी तामीर कई। इहो अहम मौज़ू इन पहिरें पारे में मौजूदु आहे। मुख़्तसर में ख़ुलासो बयानु कयो, इहे टे शयूं असांखे घुरिजे त हर मुसलमान पढ़े, क़ुरान मजीद जी तफ़सीर पढ़े, तफ़सीर सां गॾु इहे पढ़ी करे इन्हनि खे सम्झे सोचे। इन में कई नसीहतूं मौजूदु आहिनि असांजे लाइ। अल्लाह रब्बुल आलमीन का दुआ आहे, अल्लाह रब्बुल आलमीन असांखे क़ुरान और हदीस से अमल करने की तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं सही माना में क़ुरान और हदीस सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा तौफ़ीक़ इल्ला बिल्लाह।